राम राम मेरे सारे छोटे बड्डा ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज आपने भाई एक दहेज प्रथा पर गीत लिखा था मन्ने, एक भाई बेटी की सच्ची कहानी थी या, तो उस पर मन्ने गीत लिखा था भाई, वो गीत सुनियो आज। और यू दहेज प्रथा तो भाई म्हारे देश में एक बहुत बुरी भाई बीमारी है। तो दहेज हम तो भाई सब तै, सब बाहण भाइयां तै भाई न्यू कहवां हां, ना दहेज लो ना दो। और दहेज अर सगुन भाई में के फर्क होवै है? दहेज वो होवै है जो भाई अगले मांग करें अक हमने या चीज चाहिए है, और सगुन वो होवै है जो हम अपनी खुशी तै, अपनी मर्जी तै अपनी बेटी नै भाई देवां। तो न्यू कहा करें भाई, बेटी नै खाली नहीं घाल्या करदे, तो हमने खाली भी नहीं घालनी चाहिए भाई अपनी बेटी। तो सगुन दो भाई, जिसा आपका सामर्थ्य है, जिसा आप अपनी बेटी नै भाई मन तै, दिल तै देना चाहो अपनी लिमिट के हिसाब तै, तो वो तो भाई सगुन होवै है। और जो भाई मांग्या जावै है, वो दहेज होवै है। दहेज देण आळ्यां के भाई, मांगण आळ्यां के ना अपनी बेटी नै दो और ना भाई किसे पै दहेज आप मांगो। अपनी कमाई तै पूरे पाटेंगे बाहण बेटियो, किसे की कमाई तै पूरे नहीं पटदे। तो दे देंगे भाई लाख, 2 लाख, कै दिन चालेंगे वह। और जिसने बेटी दे दी, बोले उसने सब कुछ दे दिया, राख्या है के है भाई? ज्यूकर आपने भाई अपना बेटा जन्म्या है, न्यूए भाई उनके उस माँ के दर्द लागे हैं, वही पीड़ लागी है बेटी पैदा होणे में भी। फिर भाई पाले तो आपने अपना लड़का पाल्या, तो आपने भी भाई न्यूए पढ़ा लिखा खर्चा लाया है, तो उनने भी भाई अपनी बेटी पढ़ाई है, लिखाई है, अच्छी परवरिश दी है, तो भाई सब कुछ करया है बेटी का। और फिर भाई शादी का टेम होवै है दोनों का, तो बेटी आळा भाई अपना हिसाब तै अपनी बेटी नै बिल्कुल भी नहीं भाई खाली घालेगा। जिसा भाई उसका ब्योंत है, जिसा उसका भाई लिमिट का हिसाब तै अपनी बेटी नै भाई देवैगा, वो जरूर दे के घालेगा कुछ ना कुछ। और मांगण आळ्यां की भाई जमाए शर्म उतर जा है। वे न्यू नहीं सोचदे भाई अगले नै राख्या के है, उसने कमाया के है, उसने तो भाई खुभाते खुभात करी है, जन्म दिया, पाली पोसी भाई, वो उसकी रुखाळे करी है इतने, उसकी परवरिश करी है उसने। तो जो काम करेगी भविष्य में भाई, जो भी काम आवेगी, वा आवे तो तारेगी। उसके माँ बाप का कुछ नहीं करके आंदी बेटी, तो वो तो भाई ऊँए खुश हो जाए बेटी नै देख के नै, बस ऊँए लाडे चाहवै हैं बेटी के, इतने भाई वा शादी के लायक हो जा है। और भाई करणा, जो काम करणा है उसने, वो तो भाई वा आगे करे है जाके नै, आपका भाई घर संभाले पूरा, आपके बच्चे पैदा करे, आपके बच्चां नै भाई पढ़ावे लिखावे, अच्छी परवरिश देवे, पूरी जिंदगी भाई आपके बड्डे छोट्यां की एर टेर करे और आपकी भी भाई सारी करे। और इब तो भाई बेटी देखो कित तै कित जा ली, सब कुछ करे बेटी, हर फील्ड में बेटी हैं भाई, बेटी बेटियां तै कम नहीं रह रही। बेटी भाई नौकरी भी कर लेगी, घर भी संभाल लेगी, बच्चे भी संभाल लेगी, लेकिन वह सारे काम आदमी नहीं कर सकता। तो बेटी तो भाई बेटा तै भी ऊपर चली गई, क्यों वा भाई हर फील्ड में कामयाब है, घर में भी कामयाब है, अपना घर संभालेगी अच्छी ढाल है, बाहर नौकरी करेगी तो ओड़े भी कामयाब है, अपने बच्चां नै भी पालन में कामयाब है, हर फील्ड में, हर उसमें कामयाब है बेटी। तो बेटी बेटियां तै भाई ऊपर होवे हैं, ना दहेज लिया करो, ना दिया करो भाई, किसे नै तंग मत करया करो। अगले नै भाई, एक एक गरीब इसा है, एक भाई अपनी बेटी नै, चाहे भाई उसनै कर्जा लेके ना पढ़ाणी आओ, अपनी बेटी नै, जै अपनी उसकी बेटी भाई अच्छी ढाल पढ़े है तो बिल्कुल भी नहीं मना करेगा। तो न्यूए कहवेगा, बेटी तू पढ़, मैं खर्चा लाण नै तैयार हूँ, चाहे मैं कित्ते तै ल्याऊँ भाई, चाहे मैं अपने हाड़ बेच के ल्याऊँ, चाहे मैं अपना भाई कुछ भी बेच के ल्याऊँ, लेकिन तन्नै जरूर पढ़ाऊँगा। तो भाई देखो किस खातर कर रहा है, उसका कुछ काम नहीं आंदा वो बेटी का। बेटी का काम आवे है तो भाई अगले का आवे है, और फिर वहाँ अगले भाई इतना मुँह पाड़ ले हैं। तो भाई यू तो बहुत अन्याय है भाई। तो यू दहेज जो भाई प्रथा की जो बीमारी है भाई हमारे देश में, या हमने जड़ तै खत्म करनी चाहिए। और जड़ तै खत्म जिबे होवेगी भाई, हर एक आदमी, हर एक भाई परिवार इसके बारे में सोचेगा कि हमने ना दहेज लेना चाहिए, ना देना चाहिए। जिन्हें बेटी दे दी, उन्हें सब कुछ दे दिया। तो उस पर भाई एक गीत लिख रखा है हमने। तो गीत सुनियो आप, है कि एक बेटी भाई माँ बाप ने पढ़ा लिखा दी अपने भाई, उसके हिसाब ते जितना भी भाई उस पे पढ़या गया, सारे लक्षण ला दी भाई, सब कुछ सिखा दिया, घर के काम भी सिखा दिए, तो बड्डे छोटे की इज्जत करना भी सिखा दिया, सब कुछ सिखा दिया उसने अपनी बेटी तै। फिर शादी होई तो अगले इसे मिल गए भाई, क्यों भाई, पैसे के पुजारी। तो सुनियो इस गीत में वो यू ए दर्शाया गया है। तो वा बेटी चली जावे है सासरे, और सासरे जाके भाई उसके ऊपर भाई दबाव गेरा जावे है कि धन दौलत भाई हमने और चाहिए, और चाहिए, कुछ नहीं दिया तेरे माँ बाप ने। तो वा कुछ दिन तो बतांदी नहीं भाई, फिर उसका भाई चल्या जावे है उसके धोरे। तो भाई उसकी दुख, उसने भाई इतनी दुखी कर राखी थी कि वा अपने भाई, भाई आगे रोण लाग जा है और अपने भाई आगे भाई सारी बात बतावे है, अक भाई मेरे गैल के के हो रहा है अड़े आके न। तो इस गीत में यो दर्शाया गया है भाई। तो सुनियो और बताइयो बाहण बेटियो, बाहण भाइयो, आपने किसा लाग्या। तो सुनो भाई गीत। इब तक कोन्या कही तेरे तै, इब कहूँ मेरे भाई, इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। इब तक कोन्या कही तेरे तै, इब कहूँ मेरे भाई, इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। माँ बापां नै रे कर्जा करके सारी मांग पुगाई, इतने पैर फैलाए रे इन्ने रहगी घाट रजाई। कित तै ल्यावां और कमाई, कित तै ल्यावां और कमाई, धरती तै कढ़ गाई। इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। ब्योंत खाण का चटणी कोन्या, चावै सै तरकारी, सब तै बड्डी रे गाड्डी चाहिए, कह अफसर सरकारी। रिश्वत दे के लगे नौकरी, रिश्वत दे के लगे नौकरी, कोन्या करी पढ़ाई। इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। छोरे बेचे काम चलावे, धंधा टोह राख्या सै, बिना करे तो कुए रट जा, घर न्यू खो राख्या सै। पाप गत में बो राख्या सै, पाप गत में बो राख्या सै, क्यूकर मिले भलाई। इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। घर बसाणा चाहूँ मैं बेटी इज्जत आळा की, सब तरियां मन्नै करके देखी इनकी इज्जत सारां की। बहू बेटी का रे धन ना समझे, बहू बेटी का रे धन ना समझे, धन की कटी प्यारी। इन दौलत के भूख्या नै रे मैं बीर नहीं अपणाई। बापां नै रे पढ़ा लिखा के सारे लखण ना राखी, जुल्म करे ना गलत सै वैसी नै बात सिखा राखी। ये के मारे मैं मारूंगी, ये के मारे मैं मारूंगी, इनका ठोकर भाई, इन दो लटके भूख्यां नै रे मैं बीर नहीं अपणाई। इब तक कोना कही तेरे तै, इब कहूँ मेरे भाई, इन दो लटके भूख्यां नै रे मैं बीर नहीं अपणाई। इब तक कोना कही तेरे तै, इब कहूँ मेरे भाई, इन दो लटके भूख्यां नै रे मैं बीर नहीं अपणाई। इन दो लटके भूख्यां नै रे मैं बीर नहीं अपणाई। इन दो लटके भूख्यां नै रे मैं बीर नहीं अपणाई। भाई, कमेंट करके जरूर बताइयो, आपनै यो गाणा किसा लाग्या। अर भाई, या कोशिश राखो, आपां सारे मिलके इस दहेज प्रथा नै जड़ तै खत्म कर सकां। राम राम, जय हरियाणा, जय भारत।